अच्छा, जैसे तुमन वीडियो बनाते हो छत्तीसगढ़िया में, तो मैं जैसे जो किरदार निभाता हूँ अलग अलग प्रकार के, मतलब किस टाइप से निभाता हूँ? डौकी अस, डौकी कस रही, डौका बने कोशिश मत कर। मैं ह तोला चार समाज में चूड़ी पहना के ला हूँ, ते ह मोला नहीं लाहत, समझे? किसी टाइप से करे जाते हो ना कि अलग अलग लोकेशन है, एक में एकदम फ्रंट में आके दिखाए जाते हैं। ओमे कहानी ऐसे होथे कि अपन स्क्रिप्ट लिखथन, स्क्रिप्ट लिखे के बाद हर एक किरदार ला जीथन, पहले बाप के जियन, फिर दाई के जियन, फिर लइका के जियन, ओमे फिर एडिट होथे। तो वीडियो ह एडिट होए के बाद हर जो शब्द है ओला बैठाए लगथे, बैठाए के बाद ओकर जो शब्द ओला मिलाए लगथे, फुटेज मिलाए लगथे, वो हाँसे है, वो रो है, वो का करे, ऐसा करके। ओकर बाद जो अपन गाना वाना है वो डाले लगथे, तब वो कंप्लीट होथे। दिमाग खाती थी, शुरू से वही सवाल करती थी। मैं ही पागल थी। हाँ, इसमें कोई शक नहीं। तुझे तो मैं, मतलब, बहुत दिमाग के काम है और मेहनत के काम है। तो आप मतलब पसंद आते तो बहुत अच्छा बात है कि आपने सवाल पूछे मोर से। मैं कहा, हर के आपके वीडियो देखता, हर चैनल में बिल्कुल जब भी आते आपके वीडियो बराबर देखता, वीडियो आपके और मुझे बहुत अच्छा लगता है और दिमाग में भी घूमा रहिस मोर कि इतना मूवमेंट, इतना सब कुछ लाए एक ही समय में, कैसे तुरंत साड़ी चेंज कर लेते हैं, साड़ी पहने के बाद, उतारे के बाद कैसे वो पागा वाला बन जाते हैं। तो ये सब जब देखता ना, तो लगते कैसे एक सेकंड में ये सब कुछ करे जाते हैं। वो सब अपन स्क्रिप्ट के रहा है और किरदार के हिसाब से है। जैसे बाप के किरदार है तो पहले बाप के किरदार ला अपन निभाबो, ओला शूट करबो। ओकर बाद फिर माँ के किरदार आगे, तो माँ के किरदार ला पूरा निभाबो। जो जो शब्द है वही शब्द बोलना है, जो जो का बोले ओला ध्यान रखे लगथे, ओकर हिसाब से बनथे वीडियो। तो आप मन बहुत दिमाग लगाए लगत होही कि शुरू से आखिरी तक का का वर्ड में कैसे बोले हैं। हाँ। तो वो वर्ड ला माइंड में रख के दूसरा किरदार में घुसे के बाद वो चीज ला आपस में कैसे वो एक साथ में कन्वर्ट कर लेवत हो, समझ नहीं आवा। सब अब आजकल आधुनिक चीज आ गए, मोबाइल आ गए, सब दिखथे, एडिट होवत हे, अलग अलग मतलब फंक्शन आ गए, सॉफ्टवेयर है, उस हिसाब से सब एडिट हो जाथे, एडिट होथे तो फिर बनथे कंप्लीट पूरा वीडियो। तो बढ़िया भैया, इतनी मेहनत करो, आप मन फेमस करो, भगवान करे आपको जरूर छत्तीसगढ़िया है, पूरा ऊपर तक जाए, हम भगवान से यही कामना है। और आगे आपके हर मेहनत के चैनल में जब भी वीडियो डालूँ, सब ला देखो इसी तरह से। तो आप बिल्कुल ये करबो, प्रोत्साहन करबो। बिल्कुल, बिल्कुल भैया, यही तो चाहता हूँ कि आप मतलब मोर वीडियो के माध्यम से कॉमेडी के साथ साथ एक सीख मिले। मैं नहीं चाहूँ कि लोग लइका सब अपन फैमिली में बैठ के देख सको वीडियो। आज ऐसे वीडियो बनथे कि हर कोई बकर, मतलब अपशब्द बोलना, हा हा ही ही करना, मतलब मोर एक थिंग नहीं है। मैं एक थिंग चाहता हूँ कि मैं जैसे वीडियो बनत है, तो वीडियो अगर देखा तो हंसी मजाक से भी बाद एक सीख मिले। ये सीख का है कि बाप कैसे बोल दिस कि बाप के प्यार है। मैं भी डाले हूँ किसानी वाला, किसानी वीडियो में, तो किसानी के बारे में पूरा बताऊँ कि हमारे छत्तीसगढ़ के महतारी बेटा जो हमन खेती किसानी करथन, ओमन कतना दुख पीड़ा में किसानी करत हे। ये चीज बहुत अच्छा लगी कोई वाला वीडियो आपके। ये जो किसानी के ऊपर डिपेंड करे ना, किसान भाई मन के मेहनत का होथे, मेहनत के साथ साथ ओकर खेत ओकर ले वैल्यू का रखथे, ये छत्तीसगढ़ महतारी के जो कोरा है ओकर वैल्यू में आधारित करे के है। ये चीज बहुत बढ़िया लगी तो वीडियो। तो मोर सोच वही है कि अगर वीडियो बनात हूँ मैं, तो एक सीख मिले और एक मनोरंजन हो जाए। बढ़िया, बढ़िया, उसी तरह से बनाओ वीडियो ना, ताकि सब लोग बिल्कुल भाए उसके वीडियो और आप ऊपर सीखा करो। चलो ठीक है, धन्यवाद।